सखी बुढ़ावा भतार सखी बुढ़ावा भतार रोजे रोजे से जिया के रसे चल चल साला केहू दारू पियता केहू पानी पियता एगो मोर भतार की मिल गलता अरे कपड़ा दे रे ओह नो बताबो ई ब्रांडेड कुर्ता के बेगी ले लो सखी बुढ़ावा उ सारा तुम बरन के सार भइल बटुए चल सारा कहाई रहे भग जोगनी के बच्चा के चल के अरे मैं भौजाइयन के रंग देवे के बा साला सुतल बा अरे समझे तो जाओ का होती ना चल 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 साला के उठा के लिया चल जाओ ना तो होलिये खत्म हो जाई बैगन का चाचा तार बच्चा कहां बा हमरा से ऊपरे बड़ू हमरा से का कहले बड़ा सन बोला सन अरे बहरी आई कि होली में भीतर ही रह जाई जाके देखा सके अब तेरे भाई ये भाई हमनी के चिल्लाई जाई तो आवाज सुन के ना आई ओकर काम दोसर टेक्निक से बुलाओ तानी जल्दी बुलाओ ए बाबूआ भूपेंद्र अरे बारा हो ना आई ले रुको क्यों बोलते नहीं ए बाबूआ भूपेंद्र अरे आवो बहरिया का रे का कहता रसो का कहता रसो साला काल ते खुदे नु प्लान बनले रहिस रे तोरा याद नहीं खे ओए साला ठेकुआ पुआ साला बसिया था हम ना जाइम आज हमार हित आतो से होली में हम होली खेले ना जी हित अरे कौना के भास बारे कि हई फगुआ में अगुआ लेके आ जाई और वो तोरा दुआरी पर फाड़ न दे मने काची रे कापाड़ा अगुआ के अरे आज जो नीचावा अरे होली में मैं लेकिन भौजयन के और पटक के लगावे के बा का लगई बे रे अरे रंग अरे और का अजो सोचा तारे नु हाँ अरे होली में सब मार दम अरे ते नहीं पे नीचे रे अरे ना जी बसे जैसे काहे के हमर बैलून खराब करे बासो जा सब न तो निकल जैसे लाने चोरा दे खइले बाड़े ते ना चल होलिया खेले रे ना रे पानी रुक जासे जैसे अरे आम ना आवे ने एगवा अरे साला हम कहत बन के जैसे चल जैसे ना तो ते नहीं बे नीचे बा आ नीचे हम ना आई ते नहीं बे ना अब तो यही बे नीचे बा होली खेले आई ना तो खिसिया गुलका रे हमारा तो बुझाता हो सोनो की साले मारला कर दे अरे साला ये होली कौन खेलेला रे हेंगा कौन होली खेलेला रे अच्छा छोड़ ई सब बात छोड़ चल साला सब भौजी इंतजार करो तू यो सब चल रे उठा चल साला हट टमाटो पी ले दे सब रंग खाओ सब अरे भाई अरे दे क्या बोले से चल ने स्टुअर्ट को क्यों मजा आई नया नया साड़ी ब्लाउज लगे के भी जाना तारे बेटा एगो तो सरवा चीक के मन बढ़ गइल बा 800 रुपया ला मीट 1200 में बेचत तारन सो आ उहो ना तो सरवा होली में भाव गोली लेखा दिल में लागत ए लारे हिसाब से पर एगो अपने होली में लार चुआ जल्दी चलो घर वाला तो होली बाटे फेंक दिया सन रंग तो छांटे खाए के मिली ओ भाई ओए कौन रे हैप्पी होली ए मौसा अरे कुत्ती के बच्चा गिरा के हमरा देही पर धूरा हो गइल तोहन के इच्छा पूरा मारन 2-4 हुरा तो जइबो लोग के करा दूरा अरे ना डालब जा धूरा तो कैसे होई हमनी के इच्छा पूरा अच्छा बबुआ ठीके काम कइला हजा आओ लोगली चा तोहरा लोग के दोनों गाल में हमू रंग लगा के कली अपन इच्छा पूरा अरे वाह अरे मौसा कितना बढ़िया बारन फेंक देन जे धूरा
आ ना मनलन बुरा आ देखो बोला तर नमके होली खेले खातिर न आवो सो साड़े आवो सो नीचे तो हमके बतावता अच्छा बबुआ ई बतावो सन ई कौना के दिमाग रहे रे कि पेड़ पर से फेंक दी धूरी मौसा ई हमर दिमाग रहे हमर अरे हम ही नो दिमाग चलाइले त्योहार दिमाग रहे बबुआ आओ तनी हमू लगा ली तनी ऐसे करा तनी ऐसे तनी सीधा नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। मौसा ये ठीक नहीं हो बताओ का होली में कोई बुरा मानेला धूरा डरला से हमार भाईवा के मार देला तारा माई के ब्लेंडर फारो ए तरह कौन होली खेलेला रे हम 1 किलो खसी के मीट भला अपने घरे ले जात रही कि बाल बच्चा हमर खा के खूब खुशियां मनाए आ तू लोग सराऊ झूठ डाल के हमर मीट खराब कर देला लोग अब बुझाते लिखे बुझात नहीं छे कहां पहिना रे बिल काहे लगइले बाड़ा स बताओ ये होली में हमरा के ये थप कान पर मार देला होली हाँ तारा बुरा लागल हां बुरा तो ना लागल बताओ तारा अभी बुरा लगता नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। भाग रे बबुआ हमनी के तो कमे कइलन स एकरा के तो नासिए देलन स भाग वाह खराब हो जाएगा मैं वाह अम्मा बहन पे आजूबा मैं इनकी बताओ भैया के क्या होता है यू गुना तो ना लागन हा रुक दी बोल जो तो गान में मारम भैया चला सा चुसानी भोज चला सो अरे साला पतला गोली में तोनी के का कोइले बड़ा अरे बड़ा सर साला या त मजा यही ओ गाड़ी पड़ी नु ये भौजी रहा नहीं जाता अरे बोल तेरी बहन से तो करे काइल बड़ा सा भौजी के दर्शन करे ए बबुआ तोनी के आसारा को तो पाड़ा झाड़ा को दिलो कोनो साथे भाग गुलकारी अरे ना रे तोनी के भौजाई तो समते के दिन नैहर चल गई ओह नो लागता कि हुस्सा फुचकारी हमर उदास रोजिता रे गल भैंसिया पानी में और दूधो ना मिली भरल जवानी में रोल पुका सवाल एक दो बात पजोली ना करो जा करियो घरे अरे का ए छिनार देवर लोग खालसा भइए जो खेल बोलो कि भौजियो के लगाइबो लोग आई हो दादा भोसड़ी मोरी कट ले गई घोसड़ो हम तो पता नहीं तू उधार देलू जा आओ तो ससड़ा इल डालवा लो मैं मुटार ले आई हम भौजी के लगे A few moments later. अरे साला बड़ा मोहकत रे लागो था कि हो के कागज तोड़ले रहे कोई बात ना जाए दे भौजी जोरे तो होली होइए कोई चलो जाओ कपड़ा बदल के नया टोला चले के होई दिखनी भैया
हिलन काकवा जाता झाड़ा फिरी को तो एगो जोगिरा मार दी का मार मार ए हिलन भैया अरे सब कोई दौड़े जाला हैं तू रनिंग में रहेला आ तू मोर तो गाय के पीछे हाथ क्या कोई ले बाड़ो कहां जाता रहो झाड़ा फिरे जाता नहीं बड़ी कोस के लागल बा बैट मार दे पहले लगाओ होली खेला एगो जोगिरा बोल दे का थी बोल दे भैया बुरा थोड़े बानी तोवन में भौजी ओ भाई अभी पूरा सुन ले तोवन में भौजी औतत रही दूर अबूल बा भाई बा खिलाड़ी बा तोवन में भौजी औतत रही दूर आ तू तो गई नदिया जोर गई क्या करते रे अब दोस्त सब ना हम भैया के सपोर्ट में बानी ए बाबू एगो हमरो सुन ल लोग बोला अरे सावन में फोरे लाम लाम लौका हो लाम लौका भाई बा खिलाड़ी बा सावन में फोरे लाम लाम लौका आ भादो में फोरे ला कोदो आ तेरा माई जा तो पार्टी हो जा फाटे लागल ना जोगिरा गई बोलो आवा लोग होली पिए होली में होली पिए होली में भौजी झाके छोटे छोटे चोप भाई छोटे छोटे चोप बोलो बोलो मुखिया के छोटे छोटे
के जोगिरा का ले बस हमर माई बहिन करे रे उनको कौन बोलेला सही जा मारे मारे मुखिया जी ई फोक से बन समय मुखिया जी अरे चाम के जीव हो लाट पटा जाला ते कहां से आइल बा रे ओ बाकी मां की खिचड़ी बिक देवे मुखिया जी बढ़ जाए मुखिया जी के मैं छोड़ा बैठो अरे सनात गोइल बा सनात गोइल बा सनात गोइल बा सबके भाईल बाटे मुखिया जी सनात गोइल बा सबके भाईल बाटे मुखिया जी सनात गोइल बा सबके भाईल बाटे मुखिया जी सनात गोइल बा आई हो दादा और हमार हुसैन पड़ी के लेके भाग गई भाग भाग